असन मदे के करम मन ती उपास ख़क्खरा, करम गही उपास असन नू रोहतासगढ़ ती ख़क्खरा। मानिम आ रोहतासगढ़ ती करम उपास ख़क्खरकन होरमम बरचकम, ओकर बाद नू इसन 21 तारीख उल्ला बरआ की होरमम इसन फिर इसन आ उपास ख़क्खरकन करम मन ती इसन गड्डकम और आ करम मन तिम हुरमी गुसन चारों तरफ, चारों कोंड़ा नू आ करम मन दिम उपास चिआ लक्की रई धर्म अयो बगर गे और आदिम एदा लक्की रई। आ करम मन तिम, आ करम मन्नद हे मनवा ख़द्दर मगे नीन, नीम अम्म मा चिअदर, ओंघोन चिअदर, साल नू सेव नशा पानी ओना मोख़ा की चिअदर, बाकी उपास निमग चिआलदन नीम, ताकि एंगा गे एकाम भी के भी, एसकान भी एंगा नाम ननर के नीम अम्म तुंदा ओंगदर, अय्यन तिम एंग्है जिया के अमृत रई। और जब भी नीम पूजा पाठ ओनर करम मन गही, तो नशा अम्म बिल्कुल मल्ला ओन्ना, नशा अम्म ओना की पूजा पाठ अम्बा नना, निंग्है सामने एनी टाइम बरजमान रअदन, बाकी चाला अयो बाचकी बई सेले होरमा अयो बाबारिन बओन कि जब भी करम मन पूजा ननोर, हर समय नीम रोज नना ओंगदर, अम्म दगिना अम्म तुंदा ओंगदर, लेकिन नशा अम्म अमके ओना, नशा अम्म ना ओनर की नीम करम मन हेद्दे अमके काला, ना नीम अदिन पूजा अमके नना। तो सचमुच बहुत ही बढ़िया और बहुत ही शानदार संदेश। सचमुच इन्ना करम मन्ने की जो उपवास ख़क्खरा लगी, आ उपवास ख़क्खरना गही इस्तिकलिम शुरुआत मंजकी रई। एन वीडियो नू एरदका हो, अदन और वीडियो नू तिंकर अदन जो करम मन्ने की जो उपवास ख़क्खरा, तो सबसे पहले इसन जब रोहतासगढ़ एम केरका रहचकम अस्तिकल आशीर्वाद ख़क्खरा और आशीर्वाद ख़क्खरका के बाद नू एंगा गे माख़ा बारी, मतलब सपना के रूप नू और ख्याल के और मन नू विचार बरआ लगी कि निंग्है छत गही मइय्याँ करम गही शक्तिन, जो झंडा रई अदिन गड़ा, अदी के बाद नू इस्तिकल करम मन्ने गही नीन प्रचार प्रसार नना। और अदी के बाद जो प्रचार प्रसार मन्ना शुरू मंजा केरा तो सबसे पहले इदी गही जानकारी और इदी गही शक्ति सब तरी धरम अयो गे गजनिन ती अदी गे ख़क्खरा, अदी के बाद में फिर अड्डा, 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 अड्डा में फिर ख़क्खरा लगी और इन्ना लगातार ख़क्खरा लगी। तो इन्ना सचमुच ई जो तारा उराँव रई, तारा उराँव गर ईर हूँ, आ पूजा नू रहचकी मला नीन तारा सामिल, एन्देर एन्देर बाचन निंगन उल्ला, एकासे एकासे मंजी के तेंगा तो ना, तेरा कैमरा तेरा तेंगा इतरा। जय धर्मेस। जय, जय। रोहतासगढ़ केरका रहचकम, तो धरम बाबस गने एम मेंजकम रोहतासगढ़ केरकम, अइय्यन ती बरचकम, एमन उखिया सेले धरम बाबस बाचस, कि इसन इन्ना करम बाबस गही एका लेखा इन्ना पूजा ननोम और झंडा ननोम और गड़ोम चिओम, बाकी धरम बाबस बाचस, होले मा केरकम और पैरी होरमा तिम पूजा नना की इसन झंडा गड़चकम करम बाबस गही और करम बाबस होरमारिन इन्ना एका लेखा इन्ना ए रहचकम एवंदा आलारिन होरमारिन इन्ना बाबस इन्ना एमन एका लेखा धन गही रूपे पैसा चिच्चस और एमन बाचस कि ईद हिको धर्मे बाबस गही दोवा हिको, धन दौलत हिको, इदिन एकअम इन्ना पैसा कौड़ी मा रओ, अन्नु हूँ इदन अमके उठबआ, बआ कि धरम बाबस एमन एका लेखा इन्ना चिच्चस एमन ख़ेक्खा नू होलेम बाचकम कि हे धर्मे बाबा, कभी मा उठबओम, एका लेखा चिच्चआलदय निंग्है, निंग्है धन और दौलत चिच्चका नू इन्ना एका लेखा मुइयोम, बआ कि एम ख़ेक्खा जोड़चकम और एम दव लेखा पूजा नना की केरकम अपन अपन एड़पा। करम बाबा, एकदम बाकी जय तो सचमुच ही बहुत ही बढ़िया और इस्ते बहुत बढ़िया शुरुआत मंजकी चा। इस्ते के लिए जो रोहतासगढ़ नम्है पुरखर की जो असन पूजा मंजकी रहचा, इस्ते के लिए, मतलब, राष्ट्रीय धर्म गुरु बंधन तिग्गा धर्म बाबस गही अगुवाई नू एम होरमम केरका रहचकम और केरका के बाद नू बढ़िया से दर्शन नंजकम, पूजा नंजकम और अस्तिक ख़क्खरकी रहचा आशीर्वाद और अस्तिक आशीर्वाद जो ख़क्खरा इन्ना और लगातार एमा गे धर्म की और करम की बारे नू इन्ना तेंगा लगी कि सचमुच नाम नम्है कुँड़ुख़ आलर गही बहुत ही सहज और बहुत ही सुंदर धार्मिक और प्राकृतिक गही पुजारी हिकदत। तो नमा गे करम मन्नन इज्जत नन्ना चाहिए, मान सम्मान नन्ना चाहिए। नाम साल भर उन्दुल भर कादत असे ओना मोख़र की कादत, नम्है शुद्धता मा रई, मन से शुद्धता मा रई, विचार से शुद्धता मा रई, नम्है शरीर से शुद्धता मा रई, नाम मतलब सही रूप से मा नन्दत से ले नम्है इन्ना कर्म बिगड़रा केरा, कर्म बिगड़रा केरा तो धर्म बिगड़रा केरा, धर्म बिगड़रा तो कर्म बिगड़रा केरा, मतलब हुरमी चीज कमजोर मंजा केरा। जो आरक्षण गही जो गलत नीति मंजकी रई अदी गही खिलाफ इन्ना आंदोलन नना लगनर तो एंग्है धरम आयो अगर मैक्सिमम आलर आ आंदोलन नू या आ चीज नू शामिल मंजर, फिर भी ईरिन होरमारिन करीब करीब एन जितना भी रहचा आरिन मना नंजका रहचकन, लेकिन फिर भी ईर गे थोड़ा जानकारी गुट्ठी अंड़सता पोल्लकन और इन्ना ईर होरमर बरचर और इसन हर 21 तारीख के करीब करीब 400 से 500 आलर बरनर, कभी कभी हजारों अंड़सनर कानर और इस्ती के लिए बहुत ही सुख शांति के अनुभव ननर कानर। तो अक्कुन एम होरमर करम मन्निन गही जो आशीर्वाद ख़क्खरकी रई, एंग्है छत गही बिल्डिंग नू, अय्यन असानुम इन्ना सबसे पहले एम प्रार्थना नना लगदम। जय करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा, एमा गे, होरमम गे आशीर्वाद चिके, सफल मना गे, और इन्नन्ता बेड़ा नू बड़ा गे सपड़का रहचर, पोल्लर बरआ, और बहुत सारा कारण रई, आ कारण की वजह से इन्ना पोल्लर बरआ, होरमर गे करम बोलिन ती आशीर्वाद चिके, धर्म संसार एड़पन्ता धर्म आयो धर्म बाबा गा बरआ पोल्ला, आर गे हूँ आशीर्वाद चिके। इन्ना बहुत सारे आलर बैरिन ती दुआ नना गे, आशीर्वाद नेआ गे फोन नना लगनर, आर गे होरमर गे अर्जी बिनती मेनके और एम इस्तिकली होरमर गे नाम एन्नर की प्रार्थना नना लगदम। हे करम बाबा, आशीर्वाद चिके और करम मन्नन ती सुख शांति चिके। जय चाला आयो, जय करम बाबा, जय सिरा सीता ककड़ो, जय शक्ति खुटा मुड़मा, जय रोहतासगढ़, करम मन्ने। इधर तीन गोड़ लग्गा। ख़न्नन मिंख़ा। जय करम बाबा। जय करम बाबा। ई लेखा इन्ना धर्मेस संसार नू एड़पा नू ई आयो बाबा गर गेच्छा गेच्छन ती बरचकानर होरमर चाला आयोन महसूस नना लक्कनर। होरमर चाला आयोन भितरे जियन ती सारा लक्कनर। भितरे जियन ती महसूस नना लक्कनर। सचमुच एंग्है जिया नू, एंग्है काया नू चाला आयो गही शक्ति प्रवेश मना लक्की रई, शक्ति गही बरआ लक्की रई। और एंग्है जिया नू, काया नू जो भी रोग रई, दुख रई, हुरमी चाला आयो गही कृपा गने, चाला आयो गही शक्ति गने हुरमी तरकुटी मना लक्की रई। ईर अक्कुन 3 मिनट सारा लक्का रअनर। भगवानेसिन एरना मुश्किल रई, चाला आयोन एरना मुश्किल रई, केवल महसूस नना ओंगोत, केवल सारा ओंगोत। तो इन्ना धर्मेस संसार नू एड़पा गही अगुवाई नू इस प्रकार दिम ज्ञान और बुद्धि आदिवासी सत प्राकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू चितारआ लक्की रई। इसन बहुत बग्गे बरनर, लेकिन इन्ना बहुत सारे धर्म आयो धर्म बाबागर इन्ना ता जो भारत बंद रई, ई भारत बंद नू सहयोग नना गे, सफल नना गे मल बरचर। तो ईर इन्ना दुख नू हूँ, तकलीफ नू हूँ, रुकावट नू हूँ, इन्ना ईर अंड़सियर और धर्मेसिन सहारा लक्कनर, चाला आयोन सहारा लक्कनर और महसूस नना लक्कनर कि एंग्है काया गा ठीक मंजा से मंजा, एंग्है एड़पा ता ख़द्द ख़र्रर गही जिया काया हूँ ठीक मना लक्की रई। शांत मना, नुकुरना मल्ला, एकदम इत्मीनान शांत। और एंग्है परिवार ता आलर गही हूँ आशीर्वाद इस्ते अंड़सा लगी अन्ने महसूस नना लक्कनर। इन्ना नम्है चाला गही महत्व बहुत रई, लेकिन इदी गही गलत तरीका और गलत विधि की वजह से समेटना गही अड्डा नू और भी नाम उलझुरदत, और भी पड़झरदत, और भी नाम गिरावट नू कादत। इन्ना केतना दव ले से इन्ना धर्म पिंडा कमअर की होरमाम इन्ना करम मूलिन ती, धर्म मूलिन ती, होरमिन ती अर्जी ननर की आशीर्वाद नेआलदम की हे चाला आयो, हे सत धर्मेस एम्है, होरमाम अर्जी बिनती ननर की एमा गे सुख चिके। जय चाला, जय करम बाबा, जय धर्म बाबा, एम्है जिया काया नू समसरआ, समसरआ, और एम्है रोग दुखन तरकुटी ननके, और एमा गे निंग्है शक्ति चिके। एम्है शरीर नू शैतान दुश्मन गही या कोई भी दुख तकलीफ रई, होरमी तरकुटी ननर की एमा गे शक्ति चिआ, आशीर्वाद चिआ। एम इन्ना धर्मेसिन सरना एड़पा बरअर की अर्जी नना लक्कदम, महसूस नना लक्कदम, एमा गे सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके और स्वयं गही सरना धर्म मजबूत नना ओंगोम, अन्ने एमा गे आशीर्वाद चिके और एमा गे प्रकृति गही स्वभाव गुण चिके। जय करम बाबा, जय धर्म बाबा, जय सरना, जय सरना। अक्कु तीखलन उइया, थोड़ा सा हल्का हल्का रखदा, हल्का हल्का, और तीखलन उइया, और इदिन कालो बेरे मोखनुम काल के, अक्कुन अमके मोखा, ई कालो बेरे एड़पा अंड़सनुम अंड़सनुम ओन्टा दो दो ठो दाना मोखनुम मोखनुम काल के, और निम्है जो अक्कुन बीमारी रई, एड़पा अंड़सते अंड़सते तीखलन मोखते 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 एड़पा अंड़सते अंड़सते छू मंतर मनो कालो, खतम मनो कालो।